सिंध यूनिवर्सिटी जेके टेस्ट पास उस्ताद आहिनि उन्हनि खे रेगुलर कयो न पियो वञे, उन्हनि खे पको कोन पियो कयो वञे। उनजे करे जेके उस्ताद आहिनि सरापा एहतजाज आहिनि। ई कल्ह जेका सिंध जी जेका राजधानी वारो शहर कराची आहे, उन में जेका उस्तादनि जेका तशदुद थियो आहे, उहो पंहिंजो हक़ घुरण उते विया हुआ त सिंध पुलिस उन्हनि ते इंतिहाई बहिराणे माण्हू जेको तशदुद कयो आहे, उनजे ख़िलाफ़ थरपारकर ज़िले जा समूरा जेके उस्ताद आहिनि उहो सरापा एहतजाज आहिनि। हिन उस्तादनि खां पुछूं था त हू छा चवंदा, अचो त हुननि सां ॻाल्हि ॿोल कयो। असां उस्ताद रोडनि ते आहियूं, असांखे जल्द में जल्द रेगुलर कयो वञे। असां चीफ जस्टिस पाकिस्तान खां मुतालबो आहे त जल्द में जल्द हिन उस्ताद जो मुतालबो मञिया वञे। सिंध जी पुलिस जेको वहशाणु तशदुद कयो आहे, असां सख़्तु लफ़्ज़नि में मज़ामत कयूं था। असां सिंध गवर्नमेंट खां पुरज़ोर अपील था कयूं, महिरबानी करे इन्हनि उस्तादनि ते जेके कूड़ो केस दाख़िल कयो या जल्द खां जल्द ख़तमु करे उनखे आज़ादु कयो वञे। सिंध गवर्नमेंट असांजे उस्तादनि ते जेको तशदुद करे ऐं जेका बेहरमती उस्तादनि जी कई आहे, असांजा मरकज़ी या जेके बि क़यादत हुई पेटेलफ जी, उन्हनि खे तशदुद करे ऐं जेको बि उन्हनि कयो आहे उहो हिकु मज़मत जोॻो अमल आहे। जॾहिं बि उस्ताद पंहिंजे पूरो में एहतजाज रिकॉर्ड करण लाइ जॾहिं पंहिंजे हक़नि लाइ आवाज़ उथारण वेंदा आहिनि, तॾहिं इहो जेको आहे सदाईं जेको इहो हिननि जो सलूक सिंध हुकूमत जो हूंदो आहे। तंहिं करे इहो तमामु इंतिहाई दुखदायक अमल आहे। कुझु होश संभालियो ऐं हिननि उस्तादनि खे रेगुलर कयो। हीअ उस्ताद क़ौम जे मुस्तक़बाल जा अॾींदड़ आहिनि, क़ौमनि जा अॾींदड़ आहिनि, उन्हनि जा ईअं हथ न वधियो। मुतालबो कनि पिया सिंध हुकूमत खां त जेके IBA टेस्ट जेके पास उस्ताद आहिनि उन्हनि खे पको कयो वञे। जिन ते तशदुद थियो आहे उन्हनि पुलिस जे एहलकार आहिनि, उन्हनि खे जेका मुअतल करे उन्हनि जे ख़िलाफ़ केस दाख़िल करे, जेके गिरफ़्तार थियल उस्ताद आहिनि उन्हनि खे जल्द बाज़ाब करायो वञे। गाज़ी बजीर, अवामी आवाज़ TV न्यूज़, मिठी थरपारकर। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।